राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, देख सकथो बहुत तेज बारिश होवत हे हमर गांव में। और कल हमन पहुँचेन संगवारी हो रात को, आप मन व्लॉग में देखे होहू। और आज सुबह सुबह खेत भी गे रहेन, तो ओकर भी व्लॉग मैं पिछले व्लॉग में डाले हों, देखे होहू आप मन ह। तो संगवारी हो, बहुत ही तेज बारिश होवत हे हमर गांव में, अचानक ही चालू होइस एकदम बारिश ह। अउ मैं घर में अकेला रहेंव संगवारी हो, पति देव अम्मा मन गे रिहिस हे दादाजी ला देखे बर, ओकर तबीयत ठीक नहीं रहिस हे, तो सब वहीं गे रिहिस संगवारी हो। बहुत तेज बारिश होत संगवारी हो, एकदम मौसम अचानक से ही चेंज हो गे। अभी धूप निकले रहिस हे थोड़ी देर पहले, अचानक ही मौसम एकदम चेंज हो गे। बारिश, बहुत तेज बारिश होत हे, एकदम मोटा मोटा बूंद वाला। और घर पे कोई नहीं है। संगवारी हो, हमन घर पहुँचे हन, ओकर दूसरा ही दिन एकदम दुखद घटना घट गे हमर घर में। एकदम से सोचे भी नहीं रहेन कि ऐसा कुछ हो जाही करके, है ना। आए हन, दूसरा दिन ये सब कुछ हो गे। सुबह सुबह तो सब ठीक रहिस हे, पर दोपहर में अचानक दादा के तबीयत एकदम ज़्यादा खराब हो गे और हम सब ला छोड़ के चले गे संगवारी हो। बहुत बुरा लगत रहिस हे एकदम, मतलब सोचे भी नहीं रहेन कि ऐसा कुछ हो जाही करके। एकदम खुशी खुशी हमन आए रहेन, आए के बाद एकदम दूसरा ही दिन ऐसे कुछ हो गे। एकदम मतलब सोचे समझे के टाइम ही नहीं मिलिस हे। और अभी चाचा मन जात हे संगवारी हो इलाहाबाद, अस ला लेके दादा के विसर्जन करे बर। मैं सोचे नहीं रहूँ कि ये वीडियो ला डालहूँ करके, लेकिन मेमोरी के लिए छोटे छोटे मोर पतिदेव बना के रख लिए रहिस हे। एकर वजह से मैं सोचे हूँ कि आप मन भी बहुत सवाल करत हो, का होगे, का होगे करके, वीडियो काबर नहीं डालत हस करके, ओकर वजह से मैं ह एला डाले हों संगवारी हो। काय करत हो जी? सब्जी बनात हूँ। काय सब्जी? ये देखो, बंधी भाजी बनत हे यहाँ पे। यहाँ पे मैं पहली बार बनात हूँ इतना सारा सब्जी, है ना बुआ? जी। बुआ को फोकस किया जाए, बुआ को फोकस किया जाए, बुआ उधर देखिए। पहला बार बनत हे खाना भाई, मतलब, हाँ, मैं पहली बार इतना सारा सब्जी बनात हूँ एक साथ। अभी देखते हैं कैसे बनती। बहुत टेस्ट, बहुत टेस्ट। और दिमाग रानी। चुपचाप रख ना ताने से पंजा मारथे तो लेबो। संगवारी हो, ये वीडियो ह पूरा 7 दिन के मिक्स हरे, है ना। ये व्लॉग ह एक दिन के नो हे। शुरुआत में तो मैं बनाए ही नहीं रहूँ वीडियो। तीसरा चौथा दिन से हमन ह थोड़ा थोड़ा ऐसी क्लिप बनाए रहेन, वही ला मैं ह सब ला ऐड करके डालत हूँ आप मन के लिए। तो संगवारी हो, अभी पूरा मेहमान मन आने वाला हेबे। 7 दिन में करिस हे कार्यक्रम ला, काबर कि नवरात्रि भी लगने वाला है संगवारी हो बहुत जल्दी, है ना। तो अभी वही रूम मन ला खाली करत रहेन, काबर कि मेहमान मन आही तो सोए बर जगह बनही करके पूरा रूम वूम ला खाली करत रहेन। एती हमन ह सोफा वोफा ला हटात रहेन रूम में रहिस हे तेला। गाँव में हमर दो ठो घर हे संगवारी हो, तो वो वाला घर में और ये वाला घर में, दोनों घर में करके मेहमान मन ह रुकथे, है ना, कुछ भी कार्यक्रम होथे त। और एती बर लकड़ी वगैरह लेके जात हे, हमर घर में ही लकड़ी वगैरह रहिस हेबे, तो ओला ले जात हे भी खाना वाना बनाए बर, सब काम आही करके बांध के लेगत हे पुराना घर में। पति देव, दादा, मोर देवर मन ह, मोर ननद मन, सब कोई मिल के डोहारत रहिस हे लकड़ी मन ला, है ना। दोनों घर ज़्यादा दूर में नहीं है संगवारी हो, पास ही है, थोड़ा ही दूर में हेबे, है ना। तो साइकिल में ही लेके जात रहिस हे बांध के। संगवारी हो, एकर मन से मिलो, एमन मोर दोनों दादा हरे, मतलब जो मोर दादा रहिस हे ना, ओकर दोनों झन भाई हरे, है ना। ये जो सामने बैठे वो मंझला हरे, कुर्सी में बैठे तेन ह छोटे दादा हरे। तीन भाई रहिस संगवारी हो, तो अभी दो भाई ही बचे हेबे। अउ एमन अभी झाड़ू ला बांधत हे, पूरा खोल के बांधत हे फिर से, अच्छा से नहीं बंधाए हे कि अपन मन फिर से बांधत हे संगवारी हो, है ना। तो ये मेर बैठे रहे, मैं भी ओकर मन साथ हंसी मजाक करे में बहुत मजा आथे दादा मन साथ। ओमन एकदम कॉमेडी हरे, कार्टून हे दोनों के दोनों, बहुत हंसी मजाक, कुछ कुछ अपन जमाना के किस्सा मन ला सुनात रहिथे, है ना, बहुत मजा आथे ओकर मन साथ बात करे में। हमर दादा रहिस त वहू अइसने कुछु कुछु बतातेच रहय, हंसी मजाक करते रहय संगवारी हो। अब मैं हमर घर आ गे हूँ संगवारी हो, और एती देख सकथो पति देव चुपचाप से वीडियो बनाए, मैं जानतेच नहीं हूँ, मतलब बिल्कुल भी भनक नहीं लगे, वो कत्ता टाइम वीडियो बना डालथे, एकदम सातिर हे, चुपचाप बनाथे, पता नहीं चले। जब मैं एडिटिंग करे बर गैलरी ला खोलथव ना, तब मैं देखथव, अरे यार, ये तो वीडियो बनाए हे करके। संगवारी हो, एला मैं स्कूटी चलाए ला तो सीख गए हे, लेकिन एला स्कूटी चलाहूँ शौक लगत। वो भी इलेक्ट्रिक स्कूटी। इलेक्ट्रिक स्कूटी है दीदी के। तो संगवारी हो, एहा चलाही अभी। ठोक दूँ नहीं तो आप। चालू तो होय नहीं, कैसे ठोक देबे? बड़ा ठोक देबे। हो गया ना इसका? रुक जा, हाँ, रुको, चलो। हाँ, देखो संगवारी हो, हल्का, ज्यादा मत ऐंठ, धीरे धीरे ब्रेक मार। ये देखो संगवारी हो, हमन के गांव के रोड, एमा हम ओला स्कूटी चलाए ला सिखोवत हूँ, आथे स्कूटी चलाए ला, लेकिन देखा कैसे अभी बहुत दिन हो गए चलाए नहीं ना, तो कहत हे मोला थोड़ा डर कस लगथे इसे करके। हाँ, धीरे धीरे, बस ब्रेक मारो। हाँ, ठीक, सीख गए जी। हाँ, सीख गए ना? चलो ठीक है जी। चलो, अब मैं घर चलूँ। देखो ना, इसमें ब्रेक दे दिए ना, तो ऐसे मोड़े के ये बात नहीं। ये देख, डराए वाला बात नहीं, एला करबे ते आगे जाही। और ये ब्रेक, यही में ब्रेक भी है भाई, और ये रेस जी दे हल्का सा, तोला जितना भगाना है उतना तो ओमा रेस दे दे। तो गोबर खुंदा गए। गोबर खुंदा गए। छी। का छी? हाँ। छी करत है। चलो बैठो पीछे में, चलो। मैं लेके जाऊँ घर तक। हाँ, घर तक नहीं, ये साइड जाबो, मोड़। चलो मोड़ो। हाँ, घुमाओ। हाँ, धीरे धीरे, हाँ, धीरे धीरे दो। हाँ, मोड़ो। हाँ, धीरे धीरे। पैर में ताकत लगा के मोड़ करिए। हाँ, चलो, रुको, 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 रुक जाओ। चलो, चलो संगवारी हो, एक अंदाज में बैठे हो और देखत हो, हाथ गोड़ तोड़वाही तो नहीं है। ये देख संगवारी हो, लड़मिड़ लैया, लड़मिड़ लैया चलात हे। हाँ, चलो। अभी, हाँ, टिटिट। ले लो ना। वो साइड से ले ले। हाँ, चलो। पैर में खम डाले कर ना, अगर थमाना रहते तो। हाँ। गुद देवा वो निपट जा फिर। हाँ। और एक साइड में चलाया जाथे जी। ठीक है। हाँ। और धीरे धीरे चला, भगाए के जरूरत नहीं है, तोला सीखा था जब भी तय सीख गए, लेकिन थोड़ा सा अब गोबर मत पिलात जा, धोना तो ही लगे। तो देखो संगवारी हो, मोर सिर है, पल्लू गिरी तो डालू, हाँ। ज्यादा ही नहीं डाल दे यार। ठीक, मेन चीज है, देखो संगवारी हो, स्कूटी चलाल सिखावत हूँ मैं, हाँ। मोला स्कूटी चलाए आथे, लेकिन मोर मन में थोड़ा सा डर है, ओला भगाना है। तो संगवारी हो, एला मैं हर सिखात तो नहीं हूँ, एला आथे पहले चलाए बर। मोला कैसे लगथे बताओ? जैसे मोर सामने कोई गाड़ी आते थे ना, तो लगता था मैं ओला चला दूँ। हाँ, चलो मोड़ो इधर से। आप उतरो तो मोड़ो यार, आप लोग बैठा बैठा नहीं हो सकता। चलो ना। ये दे संगवारी हो, हमन अपन गांव के अंदर प्रवेश करने वाला हन। ये हमारे गांव के गौठान, और गौठान में नया नया गोदाम बने हुए हैं। ये दे संगवारी हो, और ये गब्बर के पान ठेला। संगवारी हो, दसकात के एक दिन पहले रात कन के वीडियो हरे। सब बालूसाय वगैरह कुछ कुछ बनात रहिस हेबे, मिक्सचर, बालूसाय जो भी खाए पिए के बनाथे, वो सब ला बनात रहिस संगवारी हो। एती बर रात कन के वीडियो हरे। सब एमन मोर ननंद, बुआ उआ सब कोई बैठे हे, चाचा भी हे, सब कोई बनात रहिस हेबे। मैं तो घर चले गे रहूँ, पति देव ही बनाए हे वीडियो वगैरह ला, है ना। तो ओकर बाद एती फूफा हा पूरा एती बर पूरा तल तल के निकालत हे, बनात हे, देख सकथो आप मन ह। चलो संगवारी हो, आगे के वीडियो ला म्यूजिक के साथ एंजॉय करो। निपोर खाए पिए नहीं है तो इसना। ये बात। हाँ, चलो। बोल बजरंग बली की। नहीं, तुमन निपोर, तुम्हार काम ठीक नहीं। काम तुम्हार ठीक नहीं लगा तुम दोनों जी के। अरे। देखिया, ओकर ऊपर मत उछल उलस दे। सही में हावे कि नहीं पता नहीं। तो हमर जनसंख्या के देखा, कोरी के तो ये 500 हवय। ये हर बांटे नाश्ता बस भरे के सब भरे। दादा, ये तो खाली तड़का में पानी डाली। अरे, वो तो जल्दी कर। 1000 में नहीं होगा। एक घर में ये 10-10 झन, 8 झन हे। Hello guys, welcome back to my Babu side. अले। टेस्ट कर दो। एला ऐसे से पलटा। मुंह टांग के खोवा ना। ये कौन दिन देखा? ये तो रुक ना, हाँ। हाँ, नीचे के किससे बड़ा बन गया? वो आने आने जाएगी। भाभी है, भाभी। कौन है? अरे, कौन बताओ, देखो। वो कौन है? वो भाभी है, भाभी। काकर तोर? कौन है भाभी? भाभी कौन है? मैं हरों। का नाम है एकर? का नाम है तोर? हैं? बुआ, बुआ। एक पइत ना, यही मैं धान लुए करें, धान लुए। हाँ। तो एकरे गोड़ में फाफा घुसर के देती बोले, याद है? एकरे गोड़ में फाफा घुसर के जाने। ये और मैं धान लुवत रहे। तो एकरे गोड़ में फाफा घुसर गे, ए तीर पहुंचिस, ऐसे खबार ले धलिस। हाँ, ऐसे करे तो मर्डर आ गया साहब। मोर सिट्टी पिट्टी गुम हो गए। तो ऐसे धर रहे ना, ऐसे धरे, धरे, ऐसे धरे, मुंह चपक दिए जोर से। ऐसे करे, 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 ऐसे निकालत हूँ ऊपर में। और ऐसे निकालत हूँ डरा के एकदम। और ऐसे करके देखत हूँ ना फाफा। ऐसे धर रहे। आजा, आजा, मोबाइल दिखाओ। संगवारी हो, अभी देख लो आखिरी बार एकर बाल ला, थोड़ा देर बाद टकलू हो जाही ना जी। मैं टकलू हूँ तो मोला अच्छा लगता है, एकर नाम से मैं टकलू बहुत टकलू होए में अच्छा लगता है। ये कौन सी बात है भाई? लेकिन टकलू हो तो आप ला दाढ़ी वाड़ी भी सेव करे ल पड़ी, वरना अच्छा अजीब बात, मैं खुदे नहीं रखना चाहूँ दाढ़ी। वरना अजीब से दिखी है ना। हाँ, मैं खुदे नहीं रखूँ दाढ़ी वाढ़ी। लेकिन दाढ़ी में अच्छा दिखथो। वही होइल पड़ी। ओहो, मैं टकलू, कब के मैं टकलू हूँ बट। हाँ। बाबा जाही था। नहीं, मैं टकलू हो गया। हमन मजबूरी है, हमन टकलू नहीं हो सकत, वहाँ ला भी। एक निहा तो मैं तो मस्त टकलू हो जाऊँ। तब? अभी देखो आप मन टकलू एक बार दिखाहूँ अबेला। कैसे दिखी बताओ। टकलू के बाद चिन्हालो नहीं पाहा, तो हम मत के भी तो आने कस दिखत हो सके। बोलबे करूँ। टोपी लगा के आओ, टोपी ले जा रहा हूँ। ओदे लटके ओदे। तो संगवारी हो, आज के ये वाला व्लॉग ला इतना ही रखथन। आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलबो आप सीधा नेक्स्ट व्लॉग में। ठीक है, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।